इन्ना नाम इसन दव लेकन बइसकी रई-बड़ी नना खतरी की इसन नाम हुरमत नन्ना नन्ना पत्ता कुप्पा ती इन्ना जुमुरकदत और संगे नंग्है नैग पुजुरर गही अगुवाई नू दव लेकन इन्ना ई चेर धरती ता देवी देवता और आ नंग्है चंडी देवता गही इन्ना अक्कुन नाम याद नन्ते हुई पूजा नैगस नंजस और पुजरस अन्ने जिवंदा आलर तेले सन बरओर होरमर गे एकअम बेसे अचमल चक्खा खतरी गे और धर्मेस होरमर गे मइय्याँ एकना नेकअम और एकदा घोख गे इसन नाम हुरमत जुमुरकदत और दव लेकन इन्ना रई-बड़ी नना खतरी गे आ नलख नम्है दव लेकन मना नेकअम इन्ने बेसे नाम सोचअर की होरमिन ती मुन्धारे आ धर्मेसिन याद ननोत अनादि की प्रार्थना तली अन्ती किले नंग्है नलखन ओरे ननोत औंगे चेरी धरती ता चाला आयो और इया ता जे भी देवी देवता पद्दा ता होरमारिन इन्ना सुमरते हुए इन्ना अनादि की प्रार्थना नाम नन्ना गे चिहुट ननोत। तो लगे जमीम जय धर्मेस। या ना या दे मुंजुरना मालिका। नेने मिंदर मेरा दे बंगायो। नेने मिंदर मेरा दे होरे मेनो मन्नेरा लागे दे। होरे मेगे में जड़गर रादे। कोड़ा कोड़ा रा दे बंगायो। चरियो कोड़ा रा जनम करम चिचके धर्मे। जय धर्म। हे सद्धर्मी, हे आदिशक्ति, हे चाला अयंग, मा नीम, निम्है माया अकय रई, ख़ेख़ेल, मेर्ख़ा, चंदो, बीड़ी, बीनको, मन्नी मास, सन्नी कोहाँ, जिया जंतु, एर आल ख़द्दारिन कुन्दुरतअर की पोसआ, परेदा लगदय, आशीष, दुआ चिआ लिक्कदय। हे सद्धर्मी, निम्है सेवा पूजन मोधरर की ऊखा गही डहरे नू कालर की बेड़ारका दम दया ना धर्मी ऊखा गही डहरेन ती किर्तआ की निम्है दौ डहरेन होआ बसचका, बसाबाचका, इसंघा पोटंघा मलदौ चीजन हुरमिन तरकोटी ननर की निम्है सत्य धरम बिल्ला जोड़गर चोन्हा शांति ख़ोंड़हा चिअर की सौंसे राजी नू निम्है राजी, कुंडी राजी, चाला राजी, आदिवासत राजी मना नेकम। हे सद्धर्मी, एम निंग्है ख़द्दर गही बिनती प्रार्थना मेना दौ लिकन एख़ नना। जय धर्मेस। तो नाम हुरमत ख़ेख़ेलन कप्पर गोड़ लग्गो चुत।